ये हमर छत्तीसगढ़ ला होइस का? कहीं छपरी हे ते कहीं दिल टूटा आशिक। केते डहर टूरी के बड़े बड़े हुनर हे त केते डहर टूरा के छोटे छोटे फराक। अब बहुत होगे कुंदरू करेला मन ला झेले के सीमा पार। अउ आओ, मिलके लगाथन इकर नैया पार। त गा का चलत हे? तोला तो मोर बर्बादी देखना हे। अउ हमला 300 के रिचार्ज करा के इकर बकवास देखना हे। त आओ गा, सब्सक्राइब के बटन ला मुड़ी में पटक के दबाओ, घंटी ला कोचक के ऑन करो। अउ चलो, चलथन। ओ शख्स के आजादी देखना हे, मोला तो मोर बर्बादी देखना हे। ये दुख का कोई दुख हे का? ये दुख का कोई दुख हे का? अभी तो ओकर शादी देखना हे, ना हे। ए मन उही हरे जेमन अपने बॉयफ्रेंड के शादी में जाके ओकरे जूता लुका के पैसा ऐंठ लेथे। अउ एकर खतरनाक खुशी ला तो देख के लगत कि लौंडा के शादी में पक्का बफर सिस्टम रखे गे। तभे एला। ओकर शादी देखना हे। इंसान कोई अउ ला मोहब्बत करथे, लेकिन मोर दिल तोड़ा देही। वो इंसान कोई अउ ला मोहब्बत करथे, लेकिन मोर दिल तोड़ा देही। ओला मोर से बात करना पसंद भी नहीं हे अउ मोला बात करना छोड़ा भी नहीं। कैसे बदनाम बांधे। त काबर गिंजरत हस ओ इंसान के आसपास? काबर कि वो तो रखे तोला टाइम पास। कैसे बंधना म बांधे। अबे ये बैकग्राउंड म्यूजिक कौन चालू कर दिस? दिल टूटा आशिक नो में। अउ आज बात करे बर तरसात हस न मोर जान, याद रखबे, कल बात करे बर तोर करा टाइम रही, लेकिन मैं नहीं रहूं। काबर कि भाई यार तुरंत भट्टी निकल जाई। नहीं, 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 कब तक अपन काम बूता ल छोड़ के शायरी मारत रही? ओकरे सेती जे दिन ओ चुरुक लगिस, ओ दिन भाई हा। त गा, आप मन ल तो पता होही, एकर पहली वाले वीडियो में एक झन चरचरहीन पड़पड़हीन झगड़ाहीन भौजी रोस्ट करे रहेंव। अउ कोई करे रहिस होही तेला नहीं जानों, लेकिन ओ भौजी के एकदम से अश्लील वाला रिप्लाई आ गे। ए जेतका डौका लोग मन मोला रोस्ट करत हे, अच्छा करत हे। अरे परबुंदी भौजी, का डौका लोग? साली यहाँ जिंदगी भर बिना सेटिंग के गुजारत हन, अउ ये आके डौका लोग बना दिस। चरचरहीन नहीं तो। लेकिन संभल के मोर नाम लेके अच्छा से रोस्ट करा, तब पसंद आही मोला। अच्छा, ये खसवाही पटरी बर हमन मैनेजर बैठे हन, ये जैसे पसंद आही वैसे बनाबो। अउ का चीज बर तोर नाम लेबो, का उखाड़ देते हैं? कमेंट में एक झन तो तारीफ कर दिस नहीं, कहते मुरई भेटत, कहते भाटा भेजत, कहते अच्छा नाम, नाम ले बर बोलिस ना तेहा, वो भी कमेंट में है। किरण, कुतिया। हो गे, कमा डारिस नाम। अगर मोला पसंद नहीं हे त माँ कसम तोर नाम मोर तक पहुँच गे ना त देबू झरे अइसन सुता के तुमन ला छोलहूँ आड़ ना त छोला जाही, मोर नाम किरण हे, बता देथंव मैं। आज पछतात हों कि मैं काबर बके वाला वीडियो नहीं बनाऊं। पहली लगत रहिस कि भौजी पागल हे, लेकिन आज सही में पता चल गे कि ये सही में पूरा पागल हे। बहुत मजा आ गे आज के रोस्ट वीडियो देखे हंव त। अरे रोस्ट वीडियो देखे कि कहीं हो, अतिक जोशियात काबर हस? मैं तोर नाम नहीं लंव, लेकिन ऐसे पेलहूँ बिना नाम ले ना, तैं मोला पेल, मैं तोला पेलहूँ, तब्बे मजा आही मैदान म, समझे? मैं बिना नाम के तोला पेलहूँ। तोर कुला म ऐसा मिर्चा डालहूँ, मिर्चा ला के पंप लाहूँ, पंप के फुर्री घुसेरहूँ, ऐसा पंप डालहूँ ना, तो तोर बाप रे पुली। अउ फूटी तहन? समझ गया। फूटी तहन सीधा एकरे मुंह में जाके छटकही। ओकर बाद का करबे भौजी? लोगन मन ला हंसाए बर सिर्फ एला एक ही चीज आथे, डांस। अब तुमन ये सोचत हो कि डांस ला देख के कोन हांसथे, लेकिन भौजी नॉर्मल डांस नहीं करे, मिर्गी के दौरा प्लस डांस दोनों ला मिंझार के करथे, कुछ ऐसे। दिल लगी में लगे दिल करम ताने छोड़ा तोला। दिल लगी में लगे दिल करम ताने छोड़ा तोला। करम ताने छोड़ा तोला। दिल लगी में दिल लगे चाहे मत लगे, फिर दू चार ठन का डांस देख लूं तो दिल में दौरा जरूर लग जाई। पर ये दिन डांस अउ नाम कमाए से ज्यादा मैं अपन आप ला बदनाम करे हूँ। अउ इंस्टाग्राम में गारी बक के ही सही, लेकिन एक टाइम में महू चक्का जाम करे हूँ। हे दे, ई ले कहते कम बुद्धि खतरनाक दिमाग। पचासों जना के एकर वीडियो में गारी का पकड़ दे रहिस, ये पगली लगिस के चक्का जाम कर दिस। पगली नहीं तो बस एक चीज सही केस, गारी बक के ही सही, लेकिन अपन आप ला बदनाम बहुत अच्छा करेस। अउ बहिनी, छपरीगिरी में घर नहीं चले, थोड़ा टूरी बोक के रही लेकर। त अब रखथन थोड़ा संस्कारी दुनिया में कदम। अबे ये कौन सी रेलगाड़ी के आविष्कार हे? सपना देखत रेलगाड़ी के, हैंडल मुड़ के स्कूटी के। अउ दाई नीचे में मड़ा ले गोल्ला। टेंशन मत ले, नहीं टूटे टाइल्स हा। चेहरा हे टूरी के कमाल, बारह बस्ती में होगा धमाल, चारों मुड़ा झमा झमी हे। अरे फिर चेहरा में फोकस कहाँ हे? फोकस तो, एक्सप्रेशन तो ऐसे देथे मानो जोर से टट्टी लगे हे। लटपट मा मिले हे जगह ये चोखा, नहीं पावे ऐसन। नहीं का, अतिक कड़ा में अउ ढीला पड़ गे जींस हा, जेमे कांक कांक के चघात हस। 50% झन के रील के स्टार्टिंग मोबाइल ऐसे हला डुला के होथे, लेकिन एकर कुछ अलगे। कई झन टूरी मन कथे कि मोर वाला अलग हे, हट के हे, इकर असन नहीं हे। त आज बड़ मुश्किल से उकर वाला ला खोज के लाहूं। ये। ना तो ते मया वाली अस, ना तो ते दिल वाली, ते तो पूरा पाना डारा वाली अस। यहाँ तक के फेंकाय वाला चेंदरी बोरी तक ले नहीं छोड़िस। लौंडा पूरा तैयारी कर चुके हे उर्फी जाल ला भी पीछा छोड़े के। अउ भाई डारा पाना ला सोच समझ के पहिने कर, चांटा वाटा भी रथे, अगर घुस के अंते तंते जमा दिस ना फेर। अरे सैया नहीं, भैया चाहिए एला, जे एला थपरा के समझा सके। साले खातू के बोरी तक ले नहीं छोड़त हे। लेकिन भाई ये तोर, अरे भाई नहीं बहनी, लेकिन बहनी ये तोर कला ला घरे तक रखबे। अगर गलती से ये बाहर आ गे ना, ते तोला मिस इंडिया में झन लेग दे। कैसे जीहूं तोर बिना मैं पगले, मैं कैसे रह पाहूं वो? कैसे जीहूं तोर बिना मैं पगले, मैं कैसे रह पाहूं वो? तरसत हे नैना तोला देखे बर मैं। ध्यान से देखो, ये भड़कू दरिंदा ला, जे अपन शौक बर हर अच्छा गाना में अश्लीलता छिड़क देथे। ऐसे कुंदरों से आज ही बचे। तू ही है सजना, ये चूड़ी कंगना, बस तेरे लिए पाई है, पाई है। काय? पहली बार में लगिस कोई नरिल बांध के नहीं कह सकते। ये लुगरा ज्यादा तो घर के दरवाजा मरझाए वाला पर्दा ज्यादा लगत हे। अउ कान के बाली, वाह, ऐसे लगत कि कोई नानचन नोनी के छांटे झटक के पहिन ले हे। साले अभी तक मोला ये लगत रहिस कि करधन ला कनिहा में पहिरथे, लेकिन आज पता चलिस कि एला पेट में भी पहिरथे। चलो अच्छा है, कम से कम यही बहाना ये मन पेटली तो नहीं देखही। अरे आ रे लैला पिया दिहूं तोला कोको कोला। अरे दिन मान के फड़फड़ा चमगिदरी, कोको कोला म का जले डार के पी ले रे, जे पूरा होंठ करिया हो गे। अउ एकर ड्रेस, एक काम कर, ऊपर ले लाल वाला शीशी निकाल के मार ले, लेवल में आ जाही। ये देश के नंबर 1 सीमेंट के आगू वीडियो बनात हे। अब ये सस्ता रील वाले हीरोइन सड़क ले हट जा, नहीं तो बिजली बिल के तो पता नहीं, लेकिन हॉस्पिटल के बिल पक्का बढ़ जाही। अरे भैया, तोरे पिक्चर ला देख के हमन बाढ़े न होते, यहाँ महुआ मारत हस, लेकिन महुआ कहाँ है? अउ ये डारे की स्टाइल थोड़ा कैजुअल है। तो अब बात करबो हम एक छपरी है। छपरी। अउ आज एकर से सीखबो रैप के बारे में। बॉस, छत्तीसगढ़ में बहुत सारे लोगों को रैपर तो बनना है, लेकिन रैप कल्चर में होता क्या है और रैप कल्चर की चीजों को, किस चीज को इज्जत करना है, ये चीज लोगों को मालूम नहीं है मेरी जान। तो सबसे पहले अगर रैपर बनना है, हिप हॉप पसंद करते हो, तो पहले काले चीजों को एक्सेप्ट करो, काले लोगों को एक्सेप्ट करो, एक्सेप्ट the black peoples. अरे तो आपका पूरा अफ्रीका मन ला लाके बैठा दिन यहाँ। काले चीजों को एक्सेप्ट करो, तो दांत ला भी करिया करा ले। बोलत भी कहाँ से रहे, छत्तीसगढ़ आदमी के रंग रूप ले जादे यहाँ गुण देखे जाथे। बस आदमी छपरी नहीं होना चाहिए। ये आपके सामने जो लिस्ट है ना, इसकी माँ का बड़े, ये दुनिया के बहुत काले रैपर्स का नाम है। अरे जब गूगल में सर्च ही मार रहे मोस्ट पॉपुलर करिया रैपर करके, तो करिया मन के तो नाम है ही। जे जी, टूपाक जैसे लोगों का नाम है। जिंदगी में अगर ये नाम सुने हो तो लेजेंड हो, नहीं सुने हो तो बच्चे हो। पूरा छत्तीसगढ़ के सियान मन ए नाम ला सुने हे, मतलब बच्चा। अउ एक झन बड़े, ये उखाड़ू चंद। तो भाई यही बताना चाहता हूँ कि तुम बहुत किस्मत वाले हो जो ना डेविड नंदन नाम सुन लिए हो, समझ रहे हो? एक ठन कहावत तो सुने हो कि मैं बकहूं तोला गाना गाए असन लगही, बस ये एकरे बर लागू होथे। येकर लिए गाली खाना पुण्य के काम हे। कैसे? देखो। ये हरे पूरे भारत और छत्तीसगढ़ में आदमी जेला पहली गाली बकथे, ओकरे बाद में पूजा करना चालू कर देथे। ये दे, का मतलब कि सब मन बल्लू ल बकत, ओकर मतलब बाद में ओकर पूजा भी करही। मोर संगवारी के बाबू ओला बन्नेच के बकथे, काम नहीं करस कहिके, मतलब ओकर बाबू घर ओकर बाद में पूजा करही। अगर वीडियो अतनी चकन नहीं, अतनी चकन घलो अच्छा लगिस होही तो चैनल ला सब्सक्राइब करके वीडियो ला लाइक जरूर करहू। अउ हाँ, अगर कोनो ल बुरा लगिस होही त ओनली एंटरटेनमेंट पर्पस। त जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन।